गूगल, काय खाथस जी? मैं बेर खात हंव जी। बेर खाथस? हाँ, ते खास नहीं बेर? मैं बजरंग बली हूँ, ते बेर ला खाहूँ? अरे, ते ह, मैं तो रोज एक दिन के आड़ में बेर खात रहत हंव रे। तो के बेर खाथस? हैं, कई बार खात हंव, गिनती नहीं रहा है। ते नहीं खास अभी तक बेर रे? अबे, मरना है का मोर भुंजा? ते कदे बेर लगत हस रे? वो दे रे। साले पागल, अरे ओला बजरंग बली असन खाइस अउ तुरंत निकाल दिस। Oh no! ओला मैं खास, मैं ते आधे बेर लगत हंव रे। कोन दे रे? बोला, बोला। No, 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 no. Oh no! अरे तीन बार हो गया, पोका जा देखा। हिच ला महूँ देखत यार, वो कहीं बफे वफे में कहीं खा का है, ऐसे लागथे साले, समझ नहीं आ। हाँ, शादी रहिस हे तो पटेल घर। शादी रहिस हे, पटेल घर। उहाँ लाए साले मर जीवल खा होही। तरीका से यहाँ पोके ऊपर पोका। पोकरी उतारत होला। चल तो देखथन कहाँ चढ़े तेला। चल तो, चल, वो तो चल। दरवाजा फरवाजा सब ला फेंकत हो जात बा। साला पता नहीं का। चल, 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 पता कर। ले तो। अरे कैसे का हालत, का हो गया? कहीं नहीं होय हे भाई। के घा हो गया? कई बार देखा था। अरे चार पांच घा, काला बताओं, मैं हक खा गया हूँ। कहीं बफे वफे में गे रहे का जी ते? नहीं गे रहे हंव दादा बफे वफे में। तो कहीं खा हस जी? काला खाहूँ भाई, कहीं तो नहीं खाहूँ, दू ठा जमा गोटा भला खाहूँ। दूसरा आदमी नहीं है, बचे बर दवाई पानी खा, अउ पोके बर साले जमा गोटा खा। जमार गोटा खाबे त मरबे नहीं त बांचबे। के परत होगे दांत? अरे पाँच छह परत होगे। हाँ, ऐसने काबर कर सकते हैं? पूरा देश मनात हे भाई, महूँ सोचे बिहना बिहना चल मना लेथों कि के? का मनात हे? दो गोली खा पा रहे हूँ। हाँ, हाँ। जमाल गोटा के। काबर, का इरादा है? आज हक देना। आदमी से तो मालूम भी है हक दे के मतलब का होथे? हगेच बर तो एक आदमी अउ का? ओकर मतलब नहीं है रे भैया। ये जो पाश्चात्य सांस्कृतिक सभ्यता है, ये ला नहीं लाना है बाबू। हमर हिसाब से चल भाई, ये नहीं चले, ये हक दे फक दे मत मनाया कर भैया। का हक दे का मतलब होथे? अरे वो पोटार से खप खप ले तेला कहते हैं। ऐसे तो ले आओ। अरे भैया। हाँस दिस दिव्या तोरे दाई हा, ही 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 हाँस दिस, ही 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 हाँस दिस।